तथा त्वमेव त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ श्री परमात्माय नमः। श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण अष्टम स्कंद एकविंशोऽध्यायः। एकविंशरे से वामन बलि को करिले बंधन। श्री शुकवाच वामन विश्वरूप देखी बुझिले हर ब्रह्माखी। भय मिले विष्णु पासे अभय चरण विश्वासे। अमर आदि मुनि गणे न मिले वामन चरणे। सनंद आदि जोगी जने वेद उपवेद सुमने। जमनियम बेनि पासे सर्वे मिले महातासे। तर्क पुराण इतिहास आगम निगम प्रकाश। अपर जोगी सिद्ध जेते ज्ञान नलका जाली चिते। अशेष कर्म बंध फासी जे करी भस्म राशि। बेगे मिले मद भरी स्तुति बंधन मुखे करी। हर विरचित समाने कर संपुट उपायने। वामन पाद तले थोई तत्क्षणे ब्रह्म आग होई। जे विष्णु नाभि पद्म जात जहाँ सजिला जगत। आनंदे भरी कमंडले शुचि पवित्र गंगा जले। मंत्र उच्चारी करे घेनी जनिर भुवन पावनी। वामन पाद शून्य गला बाजते ब्रह्मांड फाटिला। से अंड भेदी जल राशि बेगे ब्रह्मांड मध्य पशी। विष्णु चरण पखाइला पतित पावनी श्रविला। से जल कमंडले घेनी विष्णु समीपे पद्मजनी। संगते घेनी देवगण जे सिद्ध किन्नर चरण। जे जार घेनी उपायन मिले विष्णु समिधान। नमी वामन पाद मूले निज अधिकार निश्चले। गंगा जे कमंडले भथिला ब्रह्मा विष्णु पादे धाइला। शुचि पवित्र जल राशि कविंद नख कणे पशी। तहु उछुली अंतरिखे पड़िला मुनि कसमेखे। समादित लक जीणी स्वर्गे पड़िला तरंगिणी। सुमेरु शिखे अंतरिखे से जल पड़िला प्रत्येखे। चतुर दिगे चारि धारे पड़िला धरणी उपरे। समुद्रे पशे चारि दिगे नदी स्वरूपे अति बेगे। एबे हसुण महिपति चरण दई प्रजापति। घेनी सुगंध पुष्पमाल चंदन कर्पूर शीतल। शनि धूप दीप थोई फल क्षत लाजा देई। जय शबदे स्तुति भणी निर्मल वाक्य वेदवाणी। विष्णुर महिमा बहुपते तांडव वाद नृत्य गीते। शंख दुंदुभि शून्य घसे सर्वे मिले विष्णु पासे। अति उल्लासे जाम्बवान मिले विष्णु समिधान। विष्णु रजस गायितोषे जे जस पुरे दश दिशे। हेमंत महोत्सव देखी असुर भुवन उपेखी। दीपाद दाने सर्व मोहि पुरी वामनर देहि। स्वस्थाने रही न पारिले बलिर समीपे मिले। गुरु वचने कपचिते बोलती बलिर अग्रते। असुरवाच ब्राह्मण नहे वामन प्रत्यक्ष प्रभु भगवान। माया विमान कमन कपटे
ମାଗେ ଭୂମିଦାନ ମାୟା ବିମାନ କରବର ସମ୍ପଦ ହରିଲା ତହର ବାମନ ରୂପେ ଜଗତେ ଦେବଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି ଅର୍ଥେ ଏ ବଳି ନିତ୍ୟ ସତ୍ୟବ୍ରତି ବିଶେଷ ବ୍ରାହ୍ମଣ ଭଗତି କେବେ ମିଥାଏ ନ କହେ ଦୁଃଖୀ ଜନକୁ ଦୟା ବହେ ଆମ୍ଭର ପ୍ରଭୁ ଏ ରାଜନ ନିଶ୍ଚୟ ବଳିରେ ବାମନ ଆସ ଏହାକୁ ବଧ କର ବଳି କି ସଙ୍କଟ ଉଦ୍ଧାର ଏ ମଲେ ଶତ୍ରୁ ନାହିଁ ଦୂଜା ବଳି ହୋଇବ ସ୍ୱର୍ଗ ରାଜା ହେମନ୍ତ ବଲି ଏକ ଚିତେ ଅସୁରେ ଧାଇଲେ ତୁରିତେ ଶୂଳ ଖଳଗ ଧରି କରେ ଧାଇଲେ ଘର ନାଦ କରେ ଶବଦେ ଆକାଶ ପୁରିଲା ଧାମତେ ଧରଣୀ କମ୍ପିଲା ତାହାଙ୍କୁ ଦେଖି ବିଷ୍ଣୁ ଗଣେ ତତ୍କ୍ଷଣେ ଉଭାରିଲେ ରଣେ ମିଳିଲେ করে ষষ্ঠ ধরি শঙ্খা শবদে মদবরি নন্দ সুনন্দ জয় আদি বিজয় প্রবল সুবুদ্ধি বলকু মুদ কুমুদাক্ষ বিনত সুত আদি দক্ষ বিশক সেন যে জয়ন্ত শুভাউ পিসঙ্গী সমস্ত শাশ্বত পুষ্পদন্ত বীর সুত দেব যে মনোহর দশ সহস্র হস্তি বল স্বভাবে তেজে তেজ নর্বল বেগে মিলিলে ঘর রণে কুঞ্জরে জেনে পদ্মবন অসুর বল নাশ দেখি বলি হইলা মনে দুঃখী গুরু বচন মনে স্মরি বলাই জন জন করি হেবি প্রচিতি ব্যাঘ্রগতি হেরাও কৌণ পতপতি মর বচন চিতে ধর কেবে সমরণ কর আম্বর নহে জয় কাল ঈশ্বর মায়া অন্তরাল যে প্রভু বলে বলবন্তা প্রাণীক দুঃখ সুখদাতা সে যে অশেষ মায়াধর সংসার যার খেল ঘর সে যাকু কালে বাম হই তাহার জয় যশ কাহি যেবে দৈব আম্ভ পক্ষে সুকাল হইব প্রত্যক্ষে তেবে জিণিবা আম্ভে রণে হেমন্ত বধি জনে জনে শ্রী সুপবাচ বলি বচন বীরে শুনি জয় জয় পরিমাণী পুଣି ମିଳିବୁ ଜୟ କାଳେ ହେମନ୍ତ ବଳିନ ପାତାଳେ ପଶିଲେ ମନେ କ୍ରୋଧ କରି ଏବେ ଅଶୁଣ ଦଣ୍ଡଧାରୀ ବରୁଣ ବିଷ୍ଣୁ ଆଜ୍ଞା ପାଇ ବଳି ସ୍ୱାମୀ କ୍ରୋଧ ବହି ବରୁଣ ପାଶ ଘେନି କରେ ବଳିକୁ ଯଜ୍ଞର ଶାଳରେ ସମ ଅଭିଷେକ ଦିବସେ ବଳିକୁ ବାନ୍ଧେ ଅତି ବସେ শুভিলা কারণাদ অসুরে রহিলে বিষাদ বলির দক্ষিণ বন্ধন বলতি প্রভু ভগবান তৃতীয় পাদ মর করে তেলু যে ওঙ্কার উচ্চারে ভূমি গগনে বেনি পাদ আবর পাদ শূন্য ভেদ তৃতীয় পাদ বেদীয় শঙ্কর পদ সুপারি যাবত চন্দ্র সূর্য দিশে পবন অনল প্রকাশে তাবত ভূমি এত হর মুঝে ঘিনিলি বেনি পুর তৃতীয় পাদে স্থান দেই তু এবে রহ সুখী হই নদেলে পড়িব নরকে অজস হেবতি নীলকে হেমন্ত বলি আগে কহি বিষ্ণু রহিলে স্থির হই বলই দাস জগন্নাথ সুজন হিতে ভাগবত ইতি শ্রীমদ্ভাগবতে মহাপুরাণে পরমহংস সংহিতাষ্টম স্কন্ধে বলি নিগ্রহ নাম একবিংশোধ্যায় দ্বাবিংশোধ্যায় পশনে বলিকু বামন সুতলে দেবাস স্থান দ্বার রক্ষক হেলে তার চরিত দ্বাবিংশোধ্যায় শ্রী সুকবাচ বলে কি হরি যেতে বেড়ে বন্ধন কলে জন্ম ছয়ে
ଭଜିଲା ଛନ ବିଷ୍ଣୁର ପାଦେ ମନ ଦେଇ ବୋଲେ ବା ମନ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଳିବାଛ ମନ ତମର ବାକ୍ୟ ଯେବେ ମୁଇଁ ଲଗିବି ମୂଳ ଭାବେ ଏକ ତାକେ ବେହେନ ଘଟେ ଯଦି ଜୀବନ ମୋର ତୁଟେ ତୃତୀୟ ପାଦ ତର ହସ୍ତେ ଦେଇ ମୁଁ ଲଗିବି କେମନ୍ତେ ଚରଣ ସିଜେବେ ତୋର ଭନାଥ ଦିଅ ମୁଣ୍ଡେ ମୋର ନରକେ ମୋର ଭୟ ନାହିଁ ତର ବନ୍ଧନେ ନ ଡରଇ ତର ନିଗ୍ରহে ନାହିଁ ଭୟ ଅସାଧୁ ବାଦେ ଜେଡ଼େ ଭୟ ତନୁଗ୍ରହ ଯାରେ ହଏ ସେ ପ୍ରାଣୀ ସର୍ବ ଦୁଃଖ ସহে তু নাথ সুরঙ্ক পক্ষে পরখ গুরু তু প্রত্যেক্ষে আম্বর চক্ষু মতে অন্ধ সত যে মনু এ সম্পদ এ মদে অঞ্জন সদৃশ দয়া যে করু তু প্রকাশ বৈরি করি তো বিষয়ে পূর্বে যে থিলে মহারায় অন্তে লভিলে তো চরণ যে গতি মুনি শুদ্ধ গণ তু নাথ মতে দয়া করি করুণ পাশে বন্ধি করি নিগ্রহ করু যেতে মতে সে ভয় নাহি মোর চিতে তো ভক্ত মোর পিতামহ সাধু সুগুণ মহাশয় তর চরণে আসে করি পিতার দণ্ড নিস্তরি জানই মিথায় সংসার কে মিত্র বন্ধু কেবা পরম কেবা জননী ভ্রাতা তাত কিবা সম্পদ এ জগত পত্নী তনয় কেহি নয়ে জন সর্বে যন্ত্রিত মায়াময়ে এ যেতে সংসার দেখই জন্ম মরণে তুই সে পুণিয়ে মন্ত বিচারি তো পাদে চিত দৃঢ় করি অন্তে পশিলা তর পাদে মায়া বুঝিনি অপ্রমাদে রহিলা পারি সদা হই জন্ম মরণ আর কাহি তর মহিমা ভাব গাই কুমুর জানি বিতা কাহি শ্রী সুকবাচ এমতে কহু কহু বলে প্রত্যেক যে সনেবি জুড়ে গগনে শুভে গণ শঙ্খনাদ তৎক্ষণে মিলে প্রহ্লাদ পড়ি ন মিলা তাଙ୍କୁ দেখি বামন সঙ্গ তৌ পেখি বিষ্ণুর প্রায় তার তেজ তুল্য নহিবে গ্রহরাজ বিসঙ্গ বস্ত্র পরিধান সুন্দর নলিন নয়ন কম্ব বাউ দেশে রূপে অনঙ্গ সমনহে আনন্দে শোক গদ গদে কণ্ঠে কুণ্ঠিত বাক্য নাদে চরণে দণ্ডবতে শয়ী মন কল্পিতে অর্ঘ্যদে রহিলা পিতামহ পাশে বামন অনুগ্রহ আসে সে প্রহ্লাদ অতি বেগে নমিলা বিষ্ণু পাদ যুগে নয়নে অশ্রু জল ভরি কর অঞ্জলি শিরে ধরি আনন্দে শোক গদ গদ স্তুতি করই প্রহ্লাদ ব্রহ্মা প্রহ্লাদ বাচ তু নাথ অনুগ্রহ মনে এহাকু স্থাপি ইন্দ্রাসনে পুଣି ভ্রমাও সুখ স্থানু যেনু হইলা তর মন নিশ্চয় কলু অনুগ্রহ যেনু নাসিলু মায়া মোহন নমস্তে জগত ঈশ্বর নমস্তে শঙ্খ চক্রধর তু নারায়ণ বিশ্বগুরু মহামহিম মহামেরু আত্মা প্রকাশ সর্বভূতে গণাথ নমস্তে নমস্তে শ্রী শুকবাচ প্রহ্লাদর ভক্তি দেখি হিরণ্য গর্ভ মনে সুখী বেগে মিলিলে বিষ্ণু পাদে চতুর মুখে বেদনাদে বলির পত্নী আসি বেগে বিষ্ণু চরণে অনুরাগে স্বামী কষণে অতি দুঃখী স্তুতি করই অশ্রুমুখী বৃন্দাবলী বাচ ভনাথ তোর ক্রীড়ার্থে তোর প্রকাশ এ জগতে তোর মহি মান জানি গর্ব বহন্ত
ସୁଖ ଫଳେ ସେ କାହିଁ ଥିବେ ଶୟଳେ ବ୍ରହ୍ମା ଯେ ଥିଲେ ସେଇଠାରେ କହିବା ମନ ଛାମୁରେ ବ୍ରହ୍ମବାଚମ୍ ଭୂତ ଭାବନା ଭୂତ ଈଶ ହେ ଦେବ ଦେବ ଜଗଦୀଶ ଏହାକୁ ନିଗ୍ରହ ତୁ କଲୁ सकल संपद सर्व संपद देई तोते संभ्रमण कला कचिते हिमल चिते तर पादे अर्घ निवेशी प्रमादे तैलक तोते दान देला चिते विषाद न चिंतिला तू नाथ बसु सर्वभूते एहाको बांधे लोके मन्ते तू नाथ सर्वचित जानू के तोर महिमा बखाणु श्री सुखवाचन ब्रह्मा वचन शुणी हरि बल किचिते दया करी पलती प्रभु भगवान विधाता शुण वचन श्री भगवान वाचन मुझाकु अनुग्रह करे सर्व संपद बेगे हरे जे अर्थ मदे अंध होई पर पर न जानई मुझे बसई सर्वभूते मते न माने गर्भचिते हे जीव आत्मा काम्य कर्म मायारे सर्वभूते भ्रम नाना जनीरे जन्म हए ज्ञान न लभे माया महे जन्म करम भय रूप विद्यास धनाधिप हे भावे जार गर्भ नहीं मोर अनुग्रह तहीं जे जन मान गर्भ बहे धन संपद रूप दे से मते जानिब के मनते माया मोहित वीरते हे जे दानव जत राजा निज स्वभावे महातेजा असुर बुद्धि न घेनिला गुरु वचन न मानिला बंधु बांधव ज्ञाति मेले यहाँ छाड़िले बंधु बांधव ज्ञाति जेते यहाँ छाड़िले समस्ते केबे सत्य न छाड़िला मन वचने मन देला हे भूमिदान देला मते हे लोक लोके थिब एके मन्ते यहाँ देवी दिव्य स्थान सर्वमुदुल्लभ भुवन निर्मित विश्वकर्मापुर देवदानवे अगोचर जे पुरे आदि व्याधि नाही कालर तेज न लागई से पुरे थिब निश्चयते सावनी मनु परिजन्ते से मनु काले सर्वपुरे बसिब मोर शरीरे इंद्र हईब सर्वदेशे मुझे थिबि यहाँ पासे निश्चित थाउए सुतले दारत नय ज्ञाति मेले धन हि थिब प्रमित शत्रु नहिब पगत सुदर्शनताव्रते आवरि थिब वीरते दत्त दानव तार संगे वीरते थिबे मनोरंगे मुई जे करे गदा धरी थिबई तापुरे आवरी अनिशे देखुथिब मते थिबि मु एहार रते हेमंत कही भगवान फेरिले बएर बंधन से हरिचरण पंकजे ब्राह्मण जगन्नाथ भजैति श्रीमद्भागवते महापुराण परमहंस संगीतम् अष्टम स्कंदे परिमक्षणम् नाम द्वाविंशोऽध्याय भीमस्य वीरणे भंग मुनेरपि मति भ्रमा यदि सुदम सुदम्बा मदस विद्यते तदीयं वस्तु भाविन्द तुभ्यमेव समर्पये तेन तद्रिं कमलरतिं यजस्व श्वासतिं ओं पुण्यमेदं पुण्णात् पुण्यं रचते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते।